सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत के जल्दीए भेटाए पांचवा पीढ़ी के स्वदेशी लड़ाकू विमान। राहुल गांधी फिर से शुरू कर सकथन भारत जोड़ो यात्रा। भारतीय नौसेना के भेटाएल परमाणु हथियार से लैस पनडुब्बी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बधावन बंदरगाह के रखतन आधारशिला। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव आज आरक्षण के लेके अंबेडकर मूर्ति के नीचे देतन धरना। हिमाचल प्रदेश में मुख्यमंत्री के साथे मंत्री सभे के 2 महीना के वेतन न दिल जाए। बिहार में अगला सचिव हो सकहथन अमृतलाल मीणा। चंपई सोरेन के जगह झारखंड में रामदास सोरेन के बनावल जाए मंत्री। मध्य प्रदेश के कटनी में दादी पोती के पिटाई के वीडियो वायरल होला के बाद 6 गो पुलिसकर्मी के कर देवल गेल सस्पेंड। रेप हत्याकांड मामला में मुख्यमंत्री ममता बनर्जी रेप के आरोपी के सही समय पर मृत्यु दंड वाला कानून जल्दीए लेतन। बहराइच में भेड़िया के हमला से अब तक 9 आदमी के मौत हो गए, 4 गो भेड़िया के पकड़ल भी गए है। गुजरात के 18 जिला बाढ़ से है परेशान, अबले 32 आदमी के है मौत के खबर। जम्मू कश्मीर में 3 जगह मुठभेड़ है जारी, 3 गो आतंकी के मारे जाए के भी सूचना है। जापान में तूफान और भारी बारिश से 2.5 लाख घर के बिजली गुल हो गए, 3 आदमी के मौत के भी है खबर। उन्हें अमेरिका में तूफान के चलते मालगाड़ी के कैकन डिब्बा पटरी से उतर गए। इजराइल के गाजा पर हमला है जारी, 68 आदमी के है मौत के खबर। स्पेस एक्स के बूस्टर रॉकेट में लगल आग, उन्हें रूस यूक्रेन पर लगतरिये कर रहा है हमला। आमस के लालडीह गांव के दर्जनों लोग डायरिया से हत पीड़ित, 2 लइकन के है मौत के खबर। पितरपख मेला के तैयारी के लेके गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन 12 बजे रात तक शहर में घूम घूम के बिजली व्यवस्था के लेलन जायजा। पूर्व एमएलसी मनोरमा देवी आउ उनकर बेटा के जान से मारे के धमकी भेटाइल है। आओ अब कुछ खेल के समाचार। पेरिस पैरा ओलंपिक में टिकट के हो रहा है भारी मांग। भारतीय खिलाड़ी बैडमिंटन और तीरंदाजी में कैलन है अच्छा प्रदर्शन। राष्ट्रीय खेल दिवस पर कल प्रधानमंत्री मेजर ध्यानचंद के दिलन श्रद्धांजलि। मुंबई के शिवाजी पार्क में लगावल जाए आचेरकर के मूर्ति। जोकोविच चारों ग्रैंड स्लैम के लेके 90 मैच जीत हासिल करे वाला पहला टेनिस पुरुष खिलाड़ी बन गए। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।